अरे भौजी सुनो तारू का देवर जी का कहतानी कहतानी ही है कि अपना कुंकुपुर पंचायत के बीडीसी प्रत्याशी अपन परमेश्वर सहनी बानी देमे तहार का विचार बा। अरे ए देवर जी अब की तो हमरो विचार बा कि परमेश्वर सहनी जी के बीडीसी बनावे के बा। सत्यम रिकॉर्डिंग स्टूडियो मोरी पाकर आ गइले चाचा चुनाव के समैया हो। अरे चाची केने ध्यान देले बानी केने आ गइले चाचा चुनाव के समैया हो। समिति से बारे परमेश्वर भैया हो। बहकावा में केहू के न आवे के बा। बहकावा में केहू के न आवे के बा। बात तोनी को ना चाची भुलावे के बा। बात तोनी को ना चाची भुलावे के बा। परमेश्वर सहनी के अब बकरे जितावे के बा। इ नहीं के समिति बनावे के बा। ना भूली के बा ना भुलावे के बा। अरे ए काका जी ना भूले के बा ना भुलावे के बा। आ जे भूलता ओकरो के बतावे के बा परमेश्वर सहनी। भइल बहाला गौआ मोहाला परमेश्वर भैया के चर्चा सुनाला।